ओ हो हो। लीलण गोडी सोवणी और सापो पलकां दा। अरे बींद बण्या रे म्हारा तेजाजी, छोरियां गावो मंगळाचार। जाटां में तेजो हुओ और दूजा दन जीजा। अरे गायां री बारागियां, ए थाने रंग हो तेजा लाल। खेत में गेली बुरी, पड़ोस में हेली बुरी। क्या बात है! अरे बाबा जी रे चेली बुरी, और क्या बताऊं मेरे दोस्तों, इण कलजुग में ठेका री थैली बुरी। जय हो रावण की जी। बोले सज्जनों, खेत में गेली बुरी। हाँ। अगर मारवाड़ में खेत में गेली लुगाई ने मेल दो के, ओहो। तो वा तली ने मूंग ने हो उगोल देन बढ़िया चारो चारो ऊभो राखे, काती में घणो ही वे। हाँ। तो खेत में गेली बुरी, पाड़ोस में खेली बुरी, और बाबा जी रे चेली बुरी। ओहो। सज्जनों, जो बाबा चेलिया राख्या, वे अपणे जोधपुर में चौमासो कर रिया सेंट्रल जेल में। हाँ, हैं? रघुपति राघव राजा राम जोधपुर जेल में आसाराम। हाँ, तो एक बार जोरदार जय घोष करे तेजाजी महाराज रो। जय हो। बोले श्री तेजाजी महाराज की। अरे तेजाजी परणीजे, ए धोळियो जाट परणीजे। अरे तेजाजी परणीजे रे धोळियो जाट परणीजे। लुगायां, लुगायां, लुगायां गावो मंगळाचार, तेजाजी परणीजे। लुगायां देवो ने थे ताळ रे, तेजाजी परणीजे। तेजाजी परणीजे रे धोळियो जाट परणीजे। तेजाजी परणीजे रे धोळियो जाट परणीजे। लुगायां, लुगायां। दग दग नग दग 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 नई दग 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 नई दग दग दग। अरे लुगायो गावो मंगळाचार, तेजाजी परणीजे। माता बहनों से अनुरोध, आपका गीत है, आपका भजन चल रहा है, माता बहनों से निवेदन, आप भी नाचें, वहीं पे नाच लें। लुगायां, लुगायां, ए भाईड़ो नाचो दे दे ताळ, तेजाजी परणीजे। क्या बात है। ए म्हारा तेजाजी रा ब्याव में कोई लीलण नाचे। तेजाजी रा ब्याव में कोई लीलण नाचे। म्हारा तेजाजी रा ब्याव में कोई लीलण नाचे। अरे लीलण नाचे रे तेजाजी री घोड़ी नाचे। लुगायां, टाबरां, छोरियां, डोकरा, लुगायां, छोरियों नाचो दे दे ताल, थे दादी परणीजे। और मंगलाचार, थे जेजी परणीजे। अरे भाइयों नाचो दे दे ताल, ओ तेजो परणीजे। म्हारा तेजाजी रा ब्याव में कोई राजल नाचे। तेजाजी का ब्याव में कोई राजल नाचे। म्हारा तेजाजी रा ब्याव में कोई राजल नाचे। तेजाजी का ब्याव में कोई राजल नाचे। राजल नाचे रे तेजाजी री बहन नाचे। राजल नाचे रे तेजाजी री बहन नाचे। और एक बार दोनों हाथ ऊंचा। और जे कोई सभी युवा साथी नाच रहा, बिल्कुल दोनों हाथ ऊंचा करे। तेजाजी महाराज रा साचा भगत है सजनों, गौ माता री जागण है, गौ माता री सजनों, तेजाजी महाराज भी गौ माता रे वास्ते प्राण त्याग्यो है। और वारा गया, एक बार जोरदार दोनों हाथ ऊंचा कर, जे कोई करे। बोले श्री तेजाजी महाराज की। और बड़ी खुशी की बात है, हमारे भाई साहब सुनील जी चोयल, मैं भी चोयल, तो इनकी भी इच्छा है कि भाई मैं की माँ के दरबार में हाजिरी दूंगा।